किड्स कार्टून स्टडी। हिंदी स्वर। अ से अनार, अनार। आ से आम, आम। छोटी ई से इंजन, इंजन। बड़ी ई से ईख, ईख। छोटा ऊ से उल्लू, उल्लू। बड़ा ऊ से ऊन, ऊन। री से ऋषि, ऋषि। ए से एड़ी, एड़ी। ए से ऐनक, ऐनक। ओ से ओस, ओस। औ से औरत, अंग से अंगूर, अंगूर। अह से खाली,